कितना संगवा ल्यो, फेर कबाड़ नुए गेर दे। माँ। हाँ, मेरी बेटी। आ गई। कड़ै वो फोन बिना ठांदा सोनू? बेरा कोनी, लग तो आड़े था। हाँ। अड्डे पे तो ले नहीं आवा वो मन्ने। ए, कह्या तो था, मन्ने के बेरा, मन्ने वा स्कूटरी नी चलाणी आंदी, जब मैं ले जूं तो ले ना रे माँ, हद होगी भाई। इसका ब्याह तो के करया है, यो तो भाण धोरै फोन करणा यो भूल गया है, आच्छी भली की पूछणा यो भूल गया। अरे अड्डे पावड़ी बिना ल्याण जोगा यो। काम करूंगी इसके 1 महीने दमड़ दमड़, बहू तो इसने भेज दी अपणा पीहर। तू काम करण आई है कि लड़न आई है? आंदे शुरू होगी। बहुत बढ़िया भाई माँ, बेटे की मेरे तो खूब आवै सै। लड़न ना आई मैं, पर वही बात तो कहूंगी ना। अर कसर बेटे ने के, कसर तो तन्ने भी ना घाली, मेरे सासरे में पूरी बेइज्जती करवाई सै मेरी। हमने के बेइज्जती करा दी बेबे तेरी, तेरे सासरे में, मन्ने बता। क्या तै कसर कड़े छोड़ दी? तू मन्ने एक बात बता, जब तन्ने अपनी मर्जी का रिश्ता करना था, अपनी मर्जी की ये बहू लानी थी, तो पहले मेरे सासरे में रागड़ क्यों गाया? है, उस बूढ़ी लुगाई ने तेरा रिश्ता देख्या, सारी उम्र का उलाहना हो गया, फट दे कह दे सही। तन्ने फोन करा ना, छोरी ने भेज दो। बोला, क्या तै? मैं रिश्तेदारी जोड़ू थी, जब तो मुंह पे नाटगी, आज भेज द्यूं, क्या तै भेज द्यूं? अच्छा, तेरी सासू रिश्ता तो करावै थी, के गुण थे उस रिश्ते में? दो भाई थे, ना किमे लेवे देवे थे, एक गाडड़ी एक बारी दे दे रे, आराम ना रिश्ता करया है यो। न्यू तो देख ले, दो ए माँ बेटी हैं, सब किमे बूढ़ी मरया पाछे अपना ए तो है। तो लेणा देणा सब किमे ना होता, रिश्तेदारी की लाज शर्म भी किमे हो अक ना होंदी। ए, पीसा होगा तो सब किमे होगा, पीसा होगा तो रिश्तेदार भी होंगे, भाईचारा भी होगा, और खाली बैठा रहियो आदमी घर में, कोई कोनी पूछे। बहुत बढ़िया, बेटे की तो तन्ने सोच ली, अक उसका तर के ठीक सै अर के गलत, तन्ने नू ना सोची। अगर रिश्तेदारी की बेइज्जती करे, इसकी सासू की तू बात मोड़न लग, तड़कै मन्ने दाऊ ने रखगी फेर। तेरी सासू के बोलण जोगी है म्हारे धोरै? सब किमे दिया था, हम कितने रिश्ता करा ना करा, क्यों उसकी दाब में हमें? फिर माँ देना लेना सब किमे ना होता, लाज शर्म भी कोई चीज हो अक ना होंदी। इसमें लिहाज शर्म की के बात है? म्हारै पीसंद वा छोरी थी, वा तेरी सासू रिश्ता करावै थी, वा म्हारै पीसंद कोन थी, तो इब उलाहने क्या नाम के दे है? हमने ओड़ै रिश्ता कर लिया। तू के बातां नू प्राण दे है माँ, असली बात तो या है, सोनू का आगे तन्ने ना दिखता किमे भी, उसका तर तो मेरा बाप मारना पड़ जा ना, उसने ही मार दे। हे, ले बेटा तो बेटा ही हो, बेटे की रीस कर लेनी बेटी। तू तो 10 दिन रह के बिक जाई, मन्ने तो बेटे धोरै रहना है बे। फिर बेटे पे काम करवा ले, मैं क्यों बुलाई? बेटा, बेटा काम करना है, वो भी कर ले है, तेरे काम तेरे ते बनेंगे। यो के कर रहा था ना? यो पानी भर दिया, कम से कम सफाई करके भरा रे। मैं तो सफाई करके भरया करदी। वा तेरी लाडली तन्ने बुलाया तो ली सासरे तै, वा क्या है काम का हाथ कोन लांदी, सारा दिन सासू की बड़ाई करे जाए, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू। तन्ने नू बेरा सै मेरी बेटी किसी सै, क्यों बुलाओ थी? तू ही काम कर लिया रे, जरूरी थी। इब वो बहू गाम जा रही है, बहू ने मेरी तो काम की आदत ए छुटा दी, ज्यां तो बनता है कोनी, न्यू बुलाई थी या। यो काम कर दिया, देखिए पानी, देखी सा, हरया हो रहा सा, डांगर कोन पीवे बीच ने। तो तड़कै फेर आ जाएंगे नलके। देख ले भाई, नू कही थी ना सफाई करके जी भरियो। के बात होगी बाबू? अरे बात के होगी, या सालू है ना, बुला तो ली भाई, लड़े बहुत सै, काम करदी कोनी। न्यू कह है, मेरी सासू रिश्ता करावै थी ना, वो कोनी करया था हमने, मैं तो इसने भाभी मानदी ए कोनी। थमने बेरा कोनी या किसी है, मैं कह दूंगा भुंडा लागूंगा। बेरा तो था है भाई, ना बुलाएंगे तो लोग उलाहने दे देंगे, कह देंगे एक छोरी उसने कोन बुलांदे ही। छोरी ने भी सोचनी चाहिए फिर, अक मैं के करण लाग रूं के नहीं। अरे उसने भड़का दी होगी, सिखा दी होगी, हमने बेरा सै, नू बेरा घर में झगड़ा होगा जाके ना। तू तमाशा देखी बैठी बैठी। मैं बताऊं माँ? हाँ। थोड़े दिन की बात सै, काट ले यो महीना तो। ठीक। आगे तो है ना, इतने दिन खातर घाली है ना। सही। अरे आवे, अपना बाणे ठाणे बुला ले। ना खामखा किमे कही जाएगी, फिर अच्छा कोन लागूंगा मैं और बेहुदा हो जाऊंगा। सही कहा भाई। कभी सुहान कोनी ब्याह होया, पाछा बाण को सुहान दी। तू बता दे ना, इसकी सासू ने क्या कहा बेरा सै? हाँ, ये भी अब वारी सै। एकली सी है इसका माँ बाप का। इसकी सासू ने 4 किल्ले रहे, दो प्लाट रहे और बड़ा ही घर रहा। फिर और क्या खातर रिश्ता करया है ओड़े? आपां ने तो बेरा है, इसने कौन समझावे बोली ने? उसका के था, बोले, 10 एक पढ़ रही सै, हाँ, बोले, सिलाई सीख रही सै, पूंजड़ सीख रही सै, हम फूकां इसने। सारी बात हो ली, फिर भी या तो सासू के गीत गा, मेरी सासू रिश्ता करावै थी, वो कोनी करया, मन्ने तो तामे दे लगे नहीं लागदे, मेरे ते तो गए, बस ये बात है इसकी। ये छोरी ने समझा दे तो सर, नु कह दे सासू अपनी जगह पर, बेटी माँ बाप अपनी जगह पर सै, माँ बाप भी काम आओगे। हाँ, नू कह है, इब लग थे माँ बाप, मेरी तो सासू है सब किमे, मेरी सासू बरगा तो कोई है कोनी। हाँ, उसने प्यारी प्यारी बात कर ली होगी, या मंडेर पर चढ़ गई, या वाह छोरी सै, नु कह दे टिंडिया घी कोन धरया मेरे। और सासू लड़े ना, जब तो माँ याद आ जा है, ना माँ याद आवे कोनी। या छोरी सै ना, भोंकी जाए की भोंकै सै। बस एक बात का ध्यान रखिए, बहू ने किमी ना कह दी दे, बात ठीक नहीं सै, बात बिगड़ जाएगी। या तो झोला ठा के चली जाएगी, हमने टूक खाणे हैं, वो कदूर है। हैं? मैं बावली हूँ, अपनी पसंद की अपने कहे में चाले बहू, बहू ना क्यों लड़ूंगी मैं? इन्ना रहना तो रह, ना बे, यो तेरा सासरा पड़्या बिक जा, सूट सिमा दूंगी। बस ठीक सै। हाँ, ले यूं तो कोई ना क्या होना है, पहला इसी सफाई करनी सै। हाँ। सुन गया भी, इब क्यों गीत बनावे है, कर दूंगी सफाई। जोड़ दिया है तार, सारे दिन गर्मी में रह नहीं डांगर। लेट नहीं हो रहा ड्यूटी पे, जाना कोनी? यो तो पाछे बिजली आला भी जोड़ जे रे। बिजली आला आओ कोनी शांति है, सांझ ने 2 किलो दूध कम देंगे। रहण दे, किते ना एक दिन में फांसी आवे इनके। अरे इब तो इसी गर्मी भी कोन्या। हाँ, हाँ, तन्ने क्यां ने गर्मी लागे थी, तन्ने तो एसी में जाके सोना सै। अरे सारे दिन, अरे दोपहर का मैं आग पड़न लाग रही, ये डांगर तड़पा रड़े, गाल बकर आपां ने। किमे कोन्या होंदा ने, अरे इनकी तो चिंता करनी छोड़ दे और ड्यूटी पे चले जाओ। खामखा ही नौकरी में का डांगर हांड जाएंगे, प्राइवेट ड्यूटी हूँ सै। क्या हो गया? राम राम चाची। राम राम चाची। जी। ठीक सो? ठीक सूं मैं तो। मन्ने तो कोनी लागदी चाची ठीक, किमे से लाग जाना, आसंग ना हो। चल डॉक्टर के दिखा ले, तबीयत खराब हो रही हो तो। अरे मैं ठीक सूं, वा मधु सूट सिमण लाग रही थी, थोड़ी देर उसके धोरे बैठ गई। अर तन्ने बेरा ए सै, जो बेटी जा तो मन तो और ढाल हो जाया करे। अच्छा, मधु जाओगी की बे? तो जा तो गई है, कई दिन हो लिए ना डटी ने। और कोई बात ना, चल चाची, बैठ के बात हाँ, करेंगे आज। अच्छा, बैठ के बात कर लियो ना। एक बात तो सै चाची, मधु जावे जिब तो होते इस तरह जा, जणे बीमार हो रही सै। अरे बेटी के घर ना खटा कर, जावे तो गई है। बैठ जा चाची। फिर कई दिन रहगी ना। अरे बटेऊ का फोन आ गया एकदम, चिंता तो हो ही जा। तो बता, आड़े किस तरह आई आज सुबेरे सुबेरे? अर चिंता की के बात होएगा कि तू एकली थोड़ी ना सै, हम रहे। हम तो सोए, अर थारे सारे जी रही बेटी, ना मन्ने के दिक्कत सै। पर मैं न्यू कहूँ थी, मधु तै सूट साट दुआ के ल्याणे सै। चाल पड़ो रे एक बार बाजार पे। हाँ, तै चाल पड़ म्हारे गेली, और तो देखी जागी। आसंग पहले आए कोनी, मन्ने चेहरे पे दिखण लाग रहा। एक काम करांगे, मधु जाओगी तो ठीक सै ना, हम दोनों चले जावांगे, वीडियो कॉलिंग पे दिखा देंगे उन्हें के पसंद है के नहीं, और बटेऊ की पैंट बुशर्ट ले आवांगे। सही कहन लाग रहा तेरा बेटा, और ना तो गेल्या घाल दिए उसने मधु ने। ना, ये वो दो सूट काट राखे सै, वे सिम लेगी, फिर थम ही ले आइयो, सारा काम तो थम कर दे आए। वो फुल्ले वाली छोरी क्यों सिमवाया करो ना, छोरी ने दुखी करी रखो तम, हैं? अरे वाह। कोई दिन खातर घूमण आ छड़े, उस पर सूट सिमवाण लाग रही सै। बेरा ने आंदा ही खोल दे है, और उस पर भी नहीं डटया जानता। अरे वो न्यू कहूंगा, बटेऊ ने चाहे नाट जियो, मैं छोड़ आऊंगा, क्यों दुखी होगा बटेऊ, ड्यूटी छोड़ेगा आपकी। ना भाई, बुलावांगे बटेऊ ने तो, ना न्यू सोचेंगे, मान तान के चक्कर में बटेऊ की टाल कर दी, आ जाएगा। और सही कहन लाग रही है काकी, आ जाओगा और बटेऊ सटेऊ के रोज आए बैठे सैं, इस बहाने तो म्हारे ती भी फेट जेगा। कोई बात कोनी, तो आ जाएगा, बढ़िया मान तान करांगे और बढ़िया सेवा पानी करांगे। चलो, इस बहाने सेवा पानी का तो मौका मिलेगा हमने तो। और काकी, जमा सोच करण की जरूरत नहीं है, जो कुछ सामान लेना है नी, तो पर्ची बनवा दिए, और ना तो मैं फोन कर लूंगी बाजार में जाए पाछे। ठीक सै। पर्ची के लागे थी, तन्ने बेरा के के लेना, के के नहीं, एक बार ल्यावा है। तन्ने कोन्या बेरा, इब लुगाई पतोहियां का छोटा मोटा ना सामान हो जाए है। ए, ठीक सै। और बेटा, पीसे ले जिए जांदा। पीसे ले जी? क्या और के? तो सामान नहीं ल्याओगे? के बात है? काकी तन्ने तो जमाए पराए दूसरे कर दिए। ना बेटा, पराए कोनी, करना तो थमने ही सै सारा। तो देख, मेरा भाण कोनी, अर मधु मेरी सागी भाण तै भी ऊपर सै, अर म्हारे तो मन को भाग अच्छे सै, 2 रुपये लाग जा सै, भाण बेटी का दिया लिया आगा आवे सै। तेरा सा मने आज मैं छुट्टी कर दियूं, एक काम करा, आपां बहनी चाल पड़ा, अर सारा सामान ले दे। ठीक है, कर दे। ऑफिस में छुट्टी करेगा, फिर वो बटेऊ आओगा तड़का, फिर छुट्टी करेगा, वो बोला, मेरे साला ने कह दिया, घर आए रहो है। अरे तो रह जाऊंगा कि मैं 2 दिन की लीव लगाई दूंगा, छुट्टी मिल जाए है। और तू क्यों सोच कर रही है काकी? इब खड़ी भी हो ले, सामान भी लेना सै। सोच थमने सही, मन्ने कोनी। मेरी तो जिम्मेवारी थी बताना, दिया बता। बस बता दिया कर। बैठ जा, चाय पी के जाइए तू। चा कोनी, वा न्यू बोली, तावली आ जाइए, तू उड़े बैठ जाएगी, तेरा बेटा बुआ दूर है। ये प्लाट में कद रसोई खोल ले देना, घर ना चाय ले। तो फिर के बात होगी? ले तो करना है जागी आ। आजा, मैं भी कपड़े चेंज करूँ, फिर ड्यूटी पे तो जाना है कोनी, रहनी चलना। बेटा, मेरी बेटी का ध्यान राखिए, सिर पै बाप कोन्या, इसनै कोई दुख ना हो बस। ना माँ, इसी बात करो हो, जिम्मेदारी ली है, आखिरी दम ताईं निभाऊंगा। अर माँ समझदार है, समझाण की जरूरत ना है इन ताईं। ध्यान राखियो, माँ बाप का तो यो ही कहणा होया करे। चलो ठीक है। चलो, इब वार ना करो। चल, बैग ठा ले, बिठा दे। के ढाला माथा घात लगा रही सै, के टेंशन होगी? टेंशन तो होएगी। मन्नै न्यू बता, यो छोरा या 20-30 हजार की नौकरी करे है, इसमें कुकर गुजारा होगा? सवेरे लिकड़ के जावे है, शाम नै आके बड़े है, मेरा तो जमा ए लहू बळे जावे स्याणा। तो फिर के करां फिर? काम तो करणा पड़ेगा। काम तो करणा पड़ेगा, काम इसा करो ना कोई चोखी बचत होवे। इसमें तो यो रोटी टुक्का ही चालै है, बचत तो कोनी हुई, ये तो दुखी हो गया। तो फिर के करां, तू बता दे। करांगे, देख बाला का छोरे नै देख ले, एक छोटी सी दुकान करी थी, आज छह दुकानां का मालिक होया बैठ्या है। फिर मेरे पे इतने पैसे कोन्या, मैं दुकान करवा दूं उसकी। तो तेरे पे तो इतने पीसे कोनी, तू समझ्या कोनी बात नै। आपां नै ओड़े ब्याह क्यां खातर था? तू बातां नै गोल गोल घुमावै सै, तू कहणा के चाहवै सै, साफ साफ कह दे। साफ साफ तो या है, तू उस चौधरण धोरै जा आ, सोनू का सासरै। अच्छा। अर सोनू नै बताइए ना, ये सारी बात बताण की कोनी होंदी, कुछ बात परे परे करण की भी होवे है। उस चौधरण नै जाके कह दिए, ना कोई एक इल्टा म्हारे छोरे का नाम करा दे। देख, मरया पाछे तो म्हारे हैं, जिंदा जी करा दे, उसमें तू भी खुश है अर छोरा भी खुश है। या बात तो ठीक कह सै। हैं? हाँ, सारे किल्ले मधु के हैं। फेर न्यू है, इब किमे बिजनेस छेड़ लेगा, उसको मरण की बाट देखां, वा के बेरा कद मरै, वा तो मेरे तै भी जवान पड़ी है, वा इब्बे थोड़ी नी मरेगी। इतने तो बालक बड़े बड़े हो जांगे। सोनू तो दुखी का दुखी रह लिया फिर। सोनू का के काम आए कि सोनू नै के सुख होया, वो तो बालकां का होगा फिर। इतना के मन मैं भी जांदी रहूं, मर जाऊं। वो तो क्यों जा, फिर मैं चले आया जाऊंगा, और कर लूंगा बात दिखा। हाँ, अर ऊं देख, इसनै अकल सी तो कोनी चौधरण नै। इब मधु आई, एक सूट मेरा ल्याई है, दो आपके ल्याई है, एक सोनू की पैंट बुरशट और एक तेरा। क्यों, उसनै न्यू कोनी बेरा था, नणंद आ री है, पांच सात सूट तो बांधणे पड़ेंगे जाए के ना। अरे कोई बात कोन्या, ना दिए तो। इब तन्नै कह दी नी या बात, जी हो गया तो सब किमे अपणा, मर गई तो फिर भी अपणा ए छोड़े। मेरा इतना सबर कोनी होंदा, यो काम इब्बे होणा चाहिए। हाँ, तू तो न्यू सोचै है, मधु है, अपणे पीहर तै लियाओ और शालू नै दे दियो, हैं? न्यू ए पड़ा ले यार तै सूट, किमे बात कोन्या। फिर सारी लुगाई सोचै, इसमें मैं के घणा सोचूं हूँ? कोनी सोचदी भाई, बहू आवेगी, किमे ल्यावेगी, फिर छोरी नै टोरांगे, किमे धोरै तै कर दियो, किमे बहू आले, और सासरा में इसकी बड़ाई हो जा रे। कोई बात कोनी, फिर ना दी तो फिर फांसी ना लगा कर, ठीक सै। और यो जो काम बता सै ना, यो मेरे समझ में आवे है। समझ में के, यो तो काम करण का ए है, मन्नै के न्यूए बताया है। जा आ अर कह आ। ठीक सै, तो मैं अर जा आया। कह आ के करड़ा हो के कहिए। अरे, ढाल की बात न्यू बिना भाइयां की बाण नै, बिना बाप की बेटी नै कोई कोनी ओटै था, आपां नै ओट ली। या तो उसनै भी बेरा सै। फिर? ये पागल सै वा। पागल तो कोनी, वो आपां नै पागल बणा रही है। Our new है, उसके मरया पाछे 100 गाहक खड़े होंगे, कोई मामा का रे, कोई बुआ का रे, कोई पड़ोसी रे। जिनका जी काम हो जा ना, वो मरया पाछे कोनी होया करे। किसे नै कोनी फटकण दियूं मैं, कोई बात हुई कोई। ले, कह देंगे, तू कौन है? मैं मधु का सुसरा। फिर कह दूंगा। फिर सुसरा है जब तो ये काम होंगे। बेटा जमाई इस गाम का। ठीक सै, बस घणी रामायण ना करे, तू भी जा उड़ै, मन्नै जाए तो बुलाया था। चाची। हाँ। हजार बार बता राखी है, ध्यान राख्या कर अपणा, पर तेरे समझ में क्यों कोनी आंदी? अरे भाई, कितनी गोली खाऊं, जमा उकलाई आण लागी मन्नै तो। अरे इन्ना तो पेट भर जा सै। काकी, मैं नाटी थी ना, अक हम आपे बाड़ ला आवांगे, बरस तै मैं कही तू नाट दे, नाट दे। बता के जरूरी था, दो दिन पाछे हो जा रे। तन्नै भी भोम का चक्कर में खरामाटी करा राखी खुद की। ले ले इन गोलियां नै। बहुत घणा काम हो जा सै, और हांडदी फिरदी रहूं तो ठीक सै। हांडदी फिरदी चाला कर दिया, हांडदी फिरदी रह तो किम्मे कोनी, अपणे घर नै रह्या कर, ठीक सै। के भुंडी दवाई सै। मैं तो न्यू कहूँ टीका लवा ल्या तड़क। ना, ना, मैं इन्ने तै ठीक हो जांगी। क्यूकर डरै सै, सुई का नाम तै तो कसूती ढाळ है। मेरे तो देखिए निशान। संदीप है। राम राम मौसा जी। राम राम बेटा, राम राम, राम राम। राम राम जी। और राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बैठो, बैठो। आज तो भाग्य खुल गए म्हारे, थारे दर्शन हो गए। तू बेटा चाह पाणी बणा ले। हाँ, चाह बणा दे। और तो सारे ठीक ठाक है। बाप की दया है, आपका आशीर्वाद है, सारे मौज मंगल। बस मेरी चाची बीमार हो रही है, बुखार सा चढ़ गया, कल बूंदां में भीज गई। अच्छा। और के? चौधरण, ये बुढ़ापा आ गया सै, सेहत का ध्यान रख्या करो, पहलड़ी बात कोनी बे। या बात तो सही है जी, पर करूँ के, घरां पड़ी पड़ी भी जी ना लागे। दोनों टेमी आ जा है बहू, सारा काम कर जा सै, तो किमे काम कोनी, बीमारी का घर ए बणूंगी बैठी बैठी। अरे तो फिर काम करण की जरूरत है के सै चाची तन्नै? भतेरा कमा लिया, सारी उम्र होगी, इब भी काम करेंगे तो। ना संदीप बेटा, थारे बिना के सै भाई, गौर तो थामनै करणी पड़ेगी। या तो सही है। अर वो कहा करै, बूढ़ा बूढ़ी की सेवा करनी चाहिए, स्वर्ग में साझा हो जाए। ये तो चौधरी फिर संस्कार बोलना अच्छे, माँ बाप नै संस्कार अच्छे दे रखे आप तो देखे। संस्कारां की तो जी कमी ए कोनी मेरे बेट्यां में। Our new कहूँ थी, थाम न्यू क्यूकर चाणचक आगे? आ रहे थे के किते लावा धोरै है, क्यूकर याद आ गई म्हारी? बस या आ गया था घूमदा फिरदा। अच्छा। तो किमे न्यू था, बात सी करनी थी आप तै। न्यू है चौधरण, आड़ै बाळक बूळक सै। कर ल्यांगे बात ले थोड़ी देर में। तो फिर के बात होगी? मेरा बेटा ए तो सै, बताओ के बात करनी सै? ना, ना जी, अपणे किमे घर भीत की बात सै। तो सही है, तो फिर कर लो बात। मैं किमे है ना, वो भुजिया बिस्कुट ले आऊं के खाली चाय प्याऊं मौसा नै? कर लो बात मौसा। ठीक सै बेटा। ठीक सै। एक बात है, छोरा अच्छा है, देख, जमा बुरा नहीं मान्या, राजी होके गया है। ना जी, बुरा तो किसे बात का मान्या ही कोनी, समझदार सै। इब बताओ, के बात थी? मैं तो न्यू कहूँ था चौधरण, जो तेरा जमाई सै, कंपनी में बाहर है, के हो 20-30 हजार तै? इसका किमे बिजनेस करवाणा चाहवां थे, दुकान तो कोनी बड्डी। तो फिर अच्छी बात सै, करवा दो, या भी किमे पूछण की बात सै? अर के धरया प्राइवेट नौकरी में, इतनी तनख्वाह सै, इतना खर्चा हो जा सै। चौधरण, या बात सोच के तो करवाऊं सूं कि मेरे पास देख पैसे सैं कोन्या, वो थे, वो ब्याह शादी में लाग गए। तो चौधरी साहब, किते ठाया पटकी करके, लोन लान लेके नै करवा दो, जो सोचे ली तो। मैं तो न्यू कहना चाहूँ हूँ, ये 4 किल्ले सैं, दो प्लाट सैं आपके, चाहे तो मधु का नाम कर दो, चाहे आपके जमाई का कर दो। इन बच्चा को लोन ले लेंगे, किमे करेंगे वो कर लेंगे। मधु का नाम कर दूं जमाई का? क्या खातर जी? उनका नाम क्यों कर दूं? ब्याह दी थी, आधी पराई होगी छोरी, इब थारी जिम्मेवारी है उसके खर्चे ठाण की। पराई कुकर होगी, तेरी बेटी कोन्या के? जिबे तो हमने सोनू का ब्याह करया सै आड़ै। ब्याह करया मतलब किल्ले खातर है? अर रही बात जमीन की, प्लाट की, तो मेरी बात सुन लियो जी कान खोल के नै, मेरा बेटा सै, ये जमीन पर उस्से का हक सै। तेरा बेटा कित आ गया? तेरे ते एक बेटी सै, मधु, मधु, इसका नाम कर दे। बात सुनो चौधरी साहब, जामण तै कोई बेटा कोनी होवै, अर इसका भी म्हार में उतना ही मन सै, इसके माँ बापां में कोनी जितना म्हार में सै। अर थारा चौधरी मरण तै पहल्या सारी वसीयत संदीप का नाम करवा गया था। संदीप का नाम करवा गया था? हाँ। देखो, ये बात हुई भैया, बात पहले कोनी बताई? तो बताण की के बात सै? ब्याह सुथरी ढाळ कर दिया। अर रही बात मधु का जाण की, तो वाणे ठाणे भात छुच्छे के यो छोरा ए जागा, और कोई कोन्या जा। मैं बात बताऊं तन्नै, या वसीयत सै तुड़वा दे, बढ़िया रहेगी या। हाँ। देखो जी, बात करो राह सिर की, थारा घर सै, बैठो, चाह पाणी पियो, बाकी आडी बात मत करो। जो फैसला ले राख्या सै, वो ए रहोगा, वो ना बदल्या जा कद्दे भी। अरे किसके चाचे ताऊ हो, हमनै कोई बात की जरूरत ना, ना हमनै पाड़े चढ़े की जरूरत ना। थमनै कोनी, मेरी बेटी नै तो सै, अर मन्नै सै, मेरा बेटा सै वो। या बात अच्छी कोनी करी तन्नै, इब आया हूं तन्नै कोई मान सम्मान ए कोनी राख्या, ढंग तै कोनी बतलाण दी। यो के मान सम्मान होया अर या के ढंग तै बात करना होया, बताओ थम तो। और हाँ, ठीक सै, मैं तुड़वा दूंगा, ले मधु को, हो जाएगी सारी जमीन नाम है। क्या खातर हो जाएगी मधु का, हैं? बेटी पराया धन हो है, ब्याह दी थी, सारा काम सुथरे कर दिए, थारे तो आग लग रही है धन की, मैं अपने बेटे का हक कोना खाण दूं। हाँ, क्या की हुई? ठीक है, चौधरण तन्नै देख लूंगा, ठीक है, ये तो मैं जा सूं बोल बाला। तो इसमें देखण वाली कौन सी बात है? रिश्तेदारी है, रिश्तेदारी का ढब तै आओ, बैठो, बोलो, बतलाओ। संदीप तै सार ली तो फिर। हाँ तो सार लूंगी, बेटा सै मेरा, सेवा तो वो करेगा मेरी बुढ़ापे में। मैं आऊँ सूं बेटा, एक काम जा आऊँ, पाछै पीऊंगी आके चाह पाणी। मौसा कड़ै गया? बैठक में भी कोनी दिख्या। जा लिए रूस के। जा लिए रूस के? के बात होगी? बात के हो थी, ये जमीन कहवै थे के मधु के नाम करवा दे, अर चाची नाटगी। जमीन मधु के नाम? चाची नाटगी, के चाल रहा है? के जमीन मांगण आया था के बाड़े? हाँ, के उनके छोरे नै बिजनेस करणा है कोई, अर ये किल्ले, अर यो घर, प्लाट, सब किमे उनके छोरे के नाम करवा दे या मधु के नाम, ताकि वे बेच सकें अर बेच के अपणा काम स्टार्ट कर सकें। अर मैं तो आप तै भी कहूँ स्याणा, क्यों मुंडे आच्छे हो हो? जो चीज अपणी ना हो ना, तो उस पर हक नहीं जमाणा चाहिए। दिमाग तो सही है तेरा, तन्नै मैं कदी सा ला लिया कि मैं इस जमीन के चक्कर में इनकी सेवा पाणी करूं हूं। अर सही है, चाची नाटगी तो काल नै बेरा ना उनका के मुंह खुलेगा। अरे इस जमीन खातर ब्याह करया था के, जमीन खातर रिश्ते जोड़े थे के उननै? तो लोग बाग आपां नै के समझेंगे? लोग बाग किम्मे समझी जाओ, लोग बाग तो न्यू भी कहै कि तेरी चाची तो भाई तेरा फायदा ठावै सै, पर आज मन्नै बेरा पाट गया कि चाची मेरी माँ तै भी बढ़ के सै। अरे जमीन जायदाद मेरा चाचा पहले न्यू करके जा रहा है कि सारी संदीप की सै, अर वा मैं भी कोनी राखूं, मैं भी मधु का नाम करवाऊंगा, पर इनका तरीका तो नहीं। ये तो मांगण आए हैं आज, अर काल नै जमीन लेके अर छोरी कै धक्के मार दिए तो कड़ै बड़ांगे? हाँ तो फिर यही तो बात कहूँ, इब चाची नै सीधे जवाब दे दिए, तड़कै नै अपणी छोरी दुखी कर दी, तो आपां तो किते जोगे ना रहांगे। छोरी दुखी हो जाए न्यू ही, के बात जूते आले जोहड़ में बड़ रहे सैं, समझ में नहीं आओगी उनके, ऐसा कर दूंगा। बेरा ना, मैं तो जमा आग बबूला होकर गई आड़ै तै। अर चाची कड़ै गई? चाची तो न्यू कहवै थी काम जा के आऊं मैं। चाची का और दिमाग खराब कर गया होगा, पहले आज संग ना थी। मैं देख के आऊं चाची नै, चाय पाणी पिए, पहले सर में दर्द हो रहा था बेचारी के, वो दूनी और कर गया होगा बुढ़ंगड़। बता, डूबोड़े देखे इन तले तले जमीन खातर। अर नई नई रिश्तेदारी है, खुद नू शर्म आणी चाहिए, थम के कहण लाग रहे हो? सारा सौदा छोरी का ही नहीं है, हम कित लेके जावांगे? ठीक सै, रोटी बणा दे चाची की सारी यार, फिर चाल अपणे घर नै चालांगे। देख लिए भाई माँ, मन्नै तो हल्के लागे वे सूट। हाँ, हल्के हैं, सुथरे हैं बे। तन्नै तो ये नाक विचार काढण की बैन पड़गी। नाक विचार ना काढती माँ, महीना एक रुकी हूँ, न्यू भी देख ले। रै मेरी नणद रै, सासू रै, सब आस लाई बैठी पाऊंगी। अक महीना रुक के आई है तो इतना सारा ले आवेगी। तो फिर क्या हो गया? दो मन्नै बांध दिए, दो उस पर करा दिए, 15,000 रुपये दे दूंगी। आ 15,000 रुपया नै बता के करूंगी? रुपया का तीळ ल्याती दिखाती आगे जाकर, रुपया नै कुण देखेगा? ए के पूर है? थोड़े पड़े तेरे पास सूट है, रुपया गेल तो किमे ले लियो। हाँ तो अगली मानै तो कोन्या, के बेरा न्यू सोचेंगी, अक आड़ै तै बेटे पै लिए हैं रुपये तो। हाँ बे, बेटे पै लिए हैं, तू कह दिए तेरी सासू नै मेरी माँ नै दिए हैं। रुपया अगले काम आवेंगे माँ, भला बता मेरे के काम आए? जब तीळ देती तो मर्जी का सिमवा लेती, पहर लेंदी, रुपये लेकर जाऊंगी, अगले भी तेरे लिए जवाब देंगे, अक भतेरी तीळ पड़ी है, रुपया किते काम आओगा। ए बोली बेटी, रुपये बता बता दिए, उननै देणे जरूरी कोनी, तेरे खाते में गिरा लिए। देखूंगी के बनेगा, दे दी तन्नै तो रुपये, ब्याहण ले जा नहीं सकती थी एक दिन तू मन्नै। छोरी हांड्या कोनी करै, ठीक सै, जो मन्नै सही लाग्या ना वो करया है, बड़ी ऊपर का ना होया करै। ब्याही थ्याही छोरी हूँ मैं, याणी कोन्या। के बात है, तावळा आ गया, डट जांदा आज आज। किसी बात करै सै, मन्नै उड़ै तै पां ठाणा मुश्किल हो गया था, तू डटण की बात करै सै। के बात बाबू, इसे कुत्ते लाग गए थे तेरे उड़ै? ये कुत्ते लागे थे। कुत्ते लागे थे? हाँ, जिस दिमाग की तू सोचै है ना, उस दिमाग की वा लुगाई कोन्या, बहुत चालबाज सै। दिखै तो भोली सी थी, इसा के कह दिया आज जो चालबाज दिख गई वा तन्नै? वा, वा 420 है, वा न्यू बोली, छोरे का बिजनेस करवाओ ना, तेरे पीछे आ करवा, मेरे पै क्यों पैसे मांगे? अच्छा, आज उसकी इतनी हिम्मत होगी? हिम्मत तो होएगी माँ। अर एक बात बताऊं, होया तो बढ़िया ए सै, घणा मुंह पड़ा था थारा भी। चार किल्ले ले रही सै, दो प्लाट ले रही सै, सब किमे म्हारे छोरे का है। आ गया होगा बाबू टका जवाब लेके। ए, म्हारे तो किम्मे पल्लै कोन्या, वा तो कौन कालू सो जेठ का छोरा है, देवर का सै। बोल्या, मेरा तो धणी इसका वसीयत करवा के गया था, बोल्या। आए सालू, एक भी मौका कोन छोड़दी। क्यों बळदी में घी गेरै बे? तेरा बाबू तो पहले ही परेशान है। हाँ, तो अपणी करणी परेशान हो रहा माँ, मन्नै किस बात का उलाहणा देवै सै? जब मेरा कहवड़ा रिश्ता करवाती ना, तो मेरी सासू तो इब लग थारे घर के बाहणै गाड़ी खड़ी करवा देंदी। अच्छी लेंदी टूम और अच्छा लेंदा दान दहेज। पर क्या नै, ईब रे, ईब ले ले यो। घणी 420 लुगाई सै, न्यू बोली, आओ तो आज ही घर में ना बेसटाला कर दिए। ओ बाबू, थारे तै महाभारत नै न्यू ही चालदी रहेगी, सदा सदी की सै। तो एक काम कर, मन्नै बस में बैठा आ। ए, तन्नै आज जाणा जरूरी है के? पाँच चार दिन और डट जा बेटी। मैं एक बात बता माँ, महीने तै ऊपर हो गया है, हम के कती घर के बाहर बैठे हैं। अरे डांगर तो मेरे धोरै जाण नै हो रहे, उड़ै मेरी सासू दुखी हो रही। काल परसों भी तो आड़ै रह्या करदी, इब उनकी होगी तू निरापुरी। तमनै ब्याही हूँ, भाज के तो ना बड़ी उनकै। मैं भाजण की बात कोनी करूँ, उल्टी बात ना करया कर। माँ बाप डांटैं ना, कोई काम तै डांट देंगे, डट जा। हाँ, तो एक महीना हो गया माँ, अपणी बस की बात कोनी, अपणी तेरी बहू आली, काम सिखा उसनै। हाँ, इतना जमा ए सोच कोनी भाई, के बात होण लाग रही। ले माँ, मैं डट जाऊं, मैं भी सुण के जाऊं के बात है। तमनै करी थी सोच, हैं? लोग लुगाई अपणा फायदा है, औलाद नै भी ना देखते, तम सारी जाणो, मैं थारी जामोड़ी सूं। ठीक है, चल बाबू। घणी तेज सै, जामोड़ी तो म्हारी सै। मन को थी। हांड का पाणी हो गया, के कही तू? कोई नी, घी सीधी आंगळी तै नी लिकड़ै ना, तो आंगळी टेढ़ी करनी पड़या करै। सोचांगे उसके बारे में भी, न्यू कोनी छोड़ दे। बता, बोतल बातल सब किमे इसे में गेर राख्या है। ए, छोड़ यो काम तो। मैं न्यू कहूँ हूँ, तेरी माँ रांड नै बोलण की अकल कोनी के? माँ, तू किस ढाळ बोलण लाग रही है? बोलण ठीक लाग रही हूँ, के बोली तेरे सुसरे तै? क्यां तै? उसनै रिश्तेदारी बरतणी कोनी के, अक रिश्तेदार देखे कोनी थे? माँ, के बोलै है तू? मेरे किमे समझ में ना आ रही। अरे माँ की अर बाबू की कोड पे बात होगी? बात फोन पे कोनी होई, तेरा बाबू दूर गया था तेरी माँ धोरै। कद चल्या गया माँ? मन्नै तो बेरा ही कोनी। तन्नै पूछ के जावांगे, जो भी काम करांगे तन्नै पूछ के करांगे के? माँ, मेरा वो मतलब कोनी। इब तू ए कहण लाग रही, उनकी बात होई है, जब बात का नहीं बेरा तो मैं के बताऊंगी तेरे ती? काम गया था। मेरी बात सुणै, वो चार किल्ले हैं, वो तेरे नाम सै, तेरी माँ का नाम है, इस बात का तो मन्नै बेरा कोनी। वो इब सोनू के नाम कराणे हैं, कोनी कराणे? उनका नाम क्यां तै कराणे हैं? वा जमीन तो मेरे भाई की है, संदीप की। अच्छा, आज वो संदीप हो गया। जद ब्याहण गए थे, जद तन्नै कही, म्हारै तो एकलौती बेटी सै, म्हारै तो और कोए कोनी, हम तो माँ बेटी हाँ। उदन कड़ै गया था वो संदीप? तो माँ, एक बात बता ना तू, पाछै तो मेरी माँ की सेवा पाणी कौन करै है? संदीप भाई अर उसकी बहू ए तो करै है। हाँ। तो उस नाते सारा हक उन्हीं का है। संदीप अर संदीप की बहू सेवा करेंगे ना, सेवा जब जाणिए किमे बिना लालच के करेंगे, वो तो किल्ल्यां खातर सेवा करेंगे। माँ, इब किमे भी हो, म्हारी जमीन पै हक भाई अर भाभी का है, अर मेरी माँ नै मैं ब्याह दी थी आधी, तो इब मैं उनका कुछ ना मांगती। क्यों कोनी मांगदी? किल्ले तेरे हैं अर तेरे कोनी, मेरे बेटे का नाम करा दे। आगी समझ में? माँ, यो काम तो कोनी होवे। यो ए काम होगा। अर नहीं है ना, पकड़ के ना अर राह राह कर दूंगी। ना कोई ओटणिया होगा, हमनै ओट ली थी, ना तो तेरा बाप है, ना तेरा भाई। मन्नै नू बता, तेरे जोगा था मेरा बेटा? हमनै किल्ल्यां खातर ब्याही थी तू, और तेरे में हमनै किमे कोनी देख्या, ठीक है? मार ले, पीट ले, चाहे किमे कर ले, वा जमीन ना मिलै थमनै, अर खुद का घर तै पूरे पट्या करैं। तू जमीन के कोनी ल्यावै अर तू के कोनी मानै, तेरे तो देवते भी मानेंगे। वा जमीन तो आड़ै आके रहवैगी। अर एक बात और सुण ले, सोनू नै नहीं बता देगी, कुछ भी नहीं बता देगी। जै सांस भी काढ दिया ना, तो मेरे तै बुरी कोनी होगी। आज तो धमकाई है, तो ना लेके डांडा our new छांगूंगी तेरे टकड़े टकड़े। आगी समझ में? अर जो सा काम का है ना, उस तेरी माँ रांड धोरै फोन कर दे, न्यू कह कागज तैयार करवा दे, जब मेरा जिंदगी का मुंह देखा है तो। एक तलाक तै माँ यो काम ना बणै। यो तो होके रहवैगा, अर जबान ना लड़ा कर। ये सारे काम टपाटप इतनी तौळे हो सकै ना, इतने करवा दे। कर ले, के करे थी? कड़ै गया था भाई? कड़ै जाऊं था बाबू, कल अरविंद का जन्मदिन था। सांझ नै उड़ै बैठ गए, फिर नींद आगी। मैं तो इब ठा दोपहर नै उसनै। तन्नै तो नींद आवैगी भाई, म्हारी नींद उड़ रही सै, शर्म आवै थोड़ी घणी। के बात होगी बाबू, किमे बताओ भी गा? सुथरा कमाण लाग रह्या हूँ, कब उस ढाळ चालण लाग रह्या। और बता के चाहिए, दिन में ड्यूटी जाऊँ हूँ, एक आध दिन जाणा भी पड़ जाए। तेरे बगान निखत पैदा हो जा ना, हमनै नू ए सुणनी पड़ेगी, ठीक है? के सुणी है फिर? अरे यार, या बंदड़ी छात पर चढ़ के फोन पै बतलावै, अच्छी बात सै, नू बता दे। सारे सुर सुर हो रही सै, लोग ताने मारै सैं, नू कहते हैं, "बाबू बेटा डूब के मर जाओ, जगह पाओ किते।" हैं? के बतलाओ सो भाई, नू बता दे ना। रोज का काम हो रहा सै। बाबू, घर घुर नै बतलांदी होगी अपणै। नू ना बतलाया करै, तेरी आंखां की पट्टी बंध रही सै, या गलत सै। सच्ची ना कुहावै मेरे पै। समझदारी सारा काफी हो सै। तो फिर इसी बात थी तो पहले बता दिया बाबू, इब के बताओ है? अरे हम सोचे चलो सुधर जाएगी, सुधर जाएगी, कब पाड़ण खातर आओ सै? इस तरह वाले लखण जो करेगा ना, वो सुधर्या ना करे, वो सुधारना पड़या करे। नू कहा है, फोन करूंगी, इतने आदमी आ जाएंगे, ठा ले जाएंगे घर पै। के जवाब द्यां भाई फेर मैं? कोई ना फिर, आज इसके आदमियां ने देख लें कौन ठा के लेके जा है। बता, जीना हराम कर रखा सै। न्यू बता, क्यां की कमी छोड़ राखी थी मन्नै, हैं? आगत आगत तेरा करण लाग रह्या, रपिये चाहिए रपिये देण लाग रह्या, और किमे मांगै वे आगत ल्याण लाग रह्या। इन्ने चीजां की कसर रह गई थी। दाव नाम रोशन कर दे मेरा। मन्नै नहीं बेरा था तेरे जिसी घटिया लुगाई आओगी मेरे। तो मन्नै करया के है, के कहण लाग रहे हो थम? मेरे तै बूझै के करया है, तन्नै कोनी बेरा? गुल तो खिलाण लाग रही। के गुल खिला दिए मन्नै? के कर दिया इसा? मुंडा मेरा मुंह खुलवावै है, खुद तो बेशरम होए रही है, मेरी क्यों जबान गंदी करवाओ है? हो री जबान गंदी, इसतै फालतू और के करोगे? थारे परिवार जिसे थम होंदे जाओ हो। मन्नै तो न्यू सोची थी थारे गैल मेरी जिंदगी कट जाएगी, पर लागदा कोनी इब आगे एक दिन भी साथ में रवांगे आपां। क्यां नै कटै थी जिंदगी? तैं तो चाहवै न्यू है तेरा पैंडा छूट जाए, तेरे मुंह तै तो कही कोन जांदी। तेरा काम मन्नै आसान करणा पड़ेगा। आगे पीछे ले, मेरे कौन बात करण लाग गया है, अपणे कानी कोन दिखती मैं के करण लाग रही हूँ, हैं? तो मन्नै करया के, मन्नै न्यू तो बता दो ना। जबान भी लड़ाओ ही बे। एक काम कर ले, निकल जा अड़े तै, मन्नै कोन चाहिए तू, समझ गई? और बदनामी मेरे पै मेरी सहन हो कोन्या। लुगाई हूँ मैं तेरी, ब्याह के ल्याया था मन्नै अपणे घर क्यां की बकाई म्ह, के अपणा घर ना उजाड़ै। या तो गलती होगी मेरे पै। अरे लुगाई ल्याया, देखभाल के कोन ल्याया। जब पहले मैं अपनी पड़ताल काढ ल्यूं ना, आज यो दिन कोन देखणा था मन्नै। खड़ी हो, बस भतेरे दिन हो गए इस दाब में रहंदे रहंदे। अब मैं ना जांदी किते। इन्हें पैर ले ना, नंगे पां भी काढणी आओ मन्नै, समझ गई? अभी मेरी बात तो सुनो। सुन रहा कितनी, चल। इब कै दिन हो गए वा बहू आपां नै काढे, अर तू जमा ए हाथ पै हाथ धर के बैठ गया। अरे मैं तो बाट देखूं था, इसे निर्भाग आदमी सै, जमा टस तै मस कोनी होए। अरे न्यू देखां जी, छोरी घर नै बैठ गई, हैं? छोरी खुशी खातर माँ क्या के कर दे? देख ले भी किमे करया, ना आप आई, ना फोन आया, ना कोई जिक्र आया। इब तो आपां नै करणा पड़ेगा किमे न किमे। मन्नै भतेरी बाट देख ली, किमे पाट आवै ना तो ठाए लें वो, इब तलाक देणा पड़ेगा। तो फिर इब देर क्या नाम की है, करवा ल्यो कागज तैयार तलाक के बाबू बेटा। तू चिंता ना करे, छोरा कानां में इसी बात घाल दी सै, छोरा जमा न्यू कह दिया, बाबू मन्नै नहीं बेरा, इब्बे कोर्ट में चाल और तलाक लेणा सै इसतै। फिर और तलाक तो लेवेगा, उसनै आपां प्यारे के वा प्यारी। फिर जो शालू सासू का सै ना, वो रिश्ता ले ल्यांगे। फिर एक बार इसतै तो पैंडा छुटा ल्यां, वो रिश्ता तो तैयार पड़्या है। शालू नै चाहे फोन करके कह द्यां, शालू न्यू कहेगी, हाँ माँ, करा देंगे। न्यू सै कम तै कम गाड़ी तो आ जाएगी, गुट्ठी गाठी आ जाएगी, तेरी चैन आ जाएगी। नहीं सै? और गाड़ी ले, गुट्ठी ले, मेरी चैन ले। के थारे? और भी किमे रह रह्या के? हैं? शर्म आई थमनै? अर मैं आँख बंद करके थारे पर भरोसा करे गया, अक मेरे माँ बाप सैं, जो करेंगे मेरे खातर अच्छा करेंगे। अर थम मेरे के लिए इतनी चाल चाल रहे? मैं तो थारा खून था, फिर भी मेरे तै दगा दे दिया। के कमी थी उसमें जो मेरे हाथें थमनै इसा पाप करवाया? अरे पाप क्यां का करवाया सै? 4 किल्ले की थोड़े हो सै। बेटा, मैं गया था उड़ै, इसी सै मेरी सासू की, अरे नाटगी। बेटा, मैं तो तेरे भला ही सोचूं था, न्यू सै बड़ा बिजनेस, बड़ा कारोबार हो जा रहा है, हैं? घणी भला सोच लिया बाबू तन्नै, इब और ना सोचिए। आज तै मैं थम दोनुआं नै मुक्ते करूं हूं। आगे तै थम थारी थारी सोचियो। औलाद तो आज थमनै खो दी। बावळा हो रह्या के? सोनू, के कहण लाग रह्या बेटा तू? हाँ? सही कहूँ माँ, मेरी आंखां पै तो पट्टी ए झटी है। भूखा मर जांगा, रोड पर सो जांगा, पर इस घर में नहीं बड़ूंगा। रहो थम ही। तो बेटा सोनू। सोनू। आपां तो इस पे गुदड़े लाद रहे थे, मखा यो ए अपणे कानी का। आज इसके के दिमाग में आई एकदम ए। इब के करां? करां किते जोगे कोन्या। हाँ? तो पासा ए पलट गया। एक छोरा था, यो हाथां तै गया। ये के करां धन दौलत का? साची तो है, असली धन दौलत तो औलाद की होवै है, वा ए कोनी रही आज अपणे। या तेरी हत्या हुई, तू मेरे कान भरया करदी। हाँ? धन आली बहू चाहिए, किल्ले आली चाहिए, इसी बहू आनी चाहिए इस घर में, वो जिसका भाई नहीं हो, बस। स्याणा, मैं तो न्यूए सोचूं थी कि सारयां तै सुथरे बसां, मन्नै के बेरा था इन बातां में घर उजड़ ज्या करें। घर तो स्याणी उजड़ ए गया, के रह गया? अरे एक छोरा था, वो भी चल्या गया। अरे कम तै कम उसकै बेटी तो सै मधु, आपां तै बेटा भी ना रह्या। स्याणी, बहुत बड़ी गलती होगी। स्याणा। आदमी लालच में नहीं पड़ना चाहिए कदे भी। स्याणा, क्यूकर सुधार हो इस बात का? मैं तो सोनू बिना मरे जाऊं, मन्नै तो कुछ नहीं चाहता, मेरा बेटा चाहिए। छोरा हो कोनी स्याणी, बात का धणी सै यो। आप इन बहुत गलत करया, गलती आपणी सै। आपां माफी मांग लेंगे सोनू पै। आप इन तो लांछन भी लगा दिए। हैं? माँ बाप तो न्यू सोच्या करें, छोरा घर बसै। आप इन तो अपणा हाथी उजाड़ दिया, अपणे बेटा घर। सही कहवै स्याणा, कुछ भी नहीं सोच्या, बस धन, धन, बेटा के बारे में तो कुछ सोच्या कोनी। समझा दे इसनै किमे, देखिए क्यूकर रही जा है, ना किमे बोले, खावै ना, पीवै ना, के हालत बणा राखी है। छोरी, पूरे 10 दिन हो गए तन्नै, ना ढंग तै खाया है, ना ढंग तै पिया है किमे। अर रोणा रोणा, तबीयत खराब होगी तो कड़ै बड़ांगे हम? नरी समझा ली, मानदी तो कोन्या, पर एकली होंदे ही रोण लाग जे है। टेंशन ना ले तू, दुआ के उन तै तलाक, अर ऐसा बढ़िया घर टोहूंगा, दोबार का ब्याह दूंगा मेरी बेबे नै। अरे सही सै, बखत तै पैंडा छूट गया, उन दुष्टां तै बेरा पाट गया, वे किसे सैं। अरे बावली, तू तो खामखा ही चिंता करण लाग रही है, पछतावा तो उनका होवेगा, हीरे बरगी बहू खो दी जो उननै। अरे इस तरह के किमे पछतावा कोनी हो, गंदे आदमी सैं वे, नीच। रो रो के घर भर राख्या सै। इब के लेण आए हो जी अड़ै? आ गया के रास्ता? पूरे 10 दिन हो गए मेरी भाण नै अड़ै आए, तेरे घरक्यां नै धक्के मारे। आज आँख खुली है के, आज बेरा पाट्या के इस घर का के भाई अड़ै आणा भी है? कह लो जी कि मैं भी खोट में हाँ, अर गलती तो मेरी ए है जो मन्नै किसे और की बातां में आके इस पर शक करया। मन्नै ना बेरा था अक मेरे माँ बाप भी मेरे खातर गलत कर सके हैं। मन्नै माफ कर दे, तन्नै लेण आया हूँ। चाल। कड़ै? उस घर में घाल दूं मेरी भाण नै, फेर धक्के खाण? एक तक लाख तै उस घर में घालूं ही कोनी मैं। ना जी, उस घर में तो मैं ही कोनी जाणा चाहंदा। किराए पे लेकर रह लूंगा अलग, वे कोनी बदलै। उननै जो औलाद की फिक्र होवा, तो आज यो दिन ए कोनी आणा था। चल। चलो, या तो समझ में आई के घर आली सही है अर घर के गलत है। अर क्यां खातर थमनै बाहर नै रहणा है? मेरी चाची के कोई छोरा थोड़ी ना है, या छोरी छोरी सै। अर वो कहा करै, बेटी दे के अर बेटा लिया जाया करै। क्यों बाहर नै रहो? यो घर थारा है, सूनी ढाळ आड़ै रहो, चाची की सेवा पाणी करो, रहण की जरूरत ही कोनी कित्ते। ना जी, अच्छा कोन लाग्गै। लोग न्यू कहेंगे, माँ बाप नै काढ दिया, अड़ै आके पड़ गया। लोगां के कहण तै घर ना चाल्या रै। लोग तो काल नै बेरा ना के के कह देंगे, बाहर नै रहण लाग्गे, माँ बापां नै छोड़्या। अपणी जिम्मेवारी आपां नै खुद नै समझणी पड़ै है। सही कह्या बेटा, मधु तै पहले तो थम सो मेरे खातर, जमाई कोनी, बेटे सो इस घर के, आड़े रहोगे।